चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ याडी जगदंबा देवी, सरस्वती माता, सती माता, विठ्ठल रखमाई, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण, बजरंग बली, सामद दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, आपणे समाजेरो बाल ब्रह्मचारी संत रामराव बापू, जेरेकनती भजन कीर्तनेरो छंद लागो असो गुरुवर्य प्रेमदासी बापू, ओच प्रकार पिता आला सिंग, माता झापी माता, आणि से आपण सामळरे जकोण से मार देवी देवता, सेन नमस्कार करतो हो। आजेर कॅसेट भाग नंबर 97 भाग, ये 97 भागेन म सुरुवात कररो छू। भाइयो, आपण बड़े प्रेमे के साथ सामळियो, एक एक विचार, आचे विचार पदरेम लियो। आज ज्योतिराम महाराजेर सामळेवाळ से देवी भक्तगणेन मार कोटी कोटी प्रणाम छ। तो म मारे सामती काई भूल चुकी वे जाय, तम खोळेम लियो, तो मार देवता छो। असे तरेर म तमने नमस्कार करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण बजरंग बली, सामद दादा, सेवालाल महाराज, गुरुवर्य प्रेमदास बापू, रामराव बापू, पिता आला सिंग, माता झापी माता, बोलो रे भाई सब संतन। भाग नंबर 97 आणि ये भागेर हेडिंग छ नाम हरिरो लुटो। ये भाग हेडिंग छ एरो नाम हरिरो लुटो। कारण मेरे भाइयो, आपुल्या हिता असे तो जागता संत कच की जे आपणे माई हित छ, ओ प्रभुरो नाम आपण, ओ नामे माई आपण जो मळो जन्म ओर माई हित छ करताणी गुरु, से बेटे देवी देवता नमस्कार करताणी। नमो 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 नारायण रे। अन नमो नमो रे। ओ नमो नमो। अन नमो नमो रे। ओम नमो गणपति गणेन। बुद्धिदाता देवाळेन। अन नमो नमो रे। ओ, ए भिया, ए मेरी याडी भेनो, तरुण पिढियो, जे नामेती ऋषी मुनी तरगे, जे नामेती भाटा तरगे, ऊ संधी, ऊ मोको, आ तमने नामेन छ। नमो नमो रे। जय माता सती सरस्वती न। वाणी वाचा पजेरो असवार वेन। अन नमो नमो रे। एके ठिकाणी संत महात्मा के, रामनाम घेता कोण वाया गेला? ए मेरे भिया, जेती जीवेरो उद्धार वच, जेरकंदी सद्बुद्धी मळच, जेती आयुष्य भरभराटीरो जावच, असो ऊ प्रभुरो नाम, जेती जिंदगी बर्बाद वच। ओ नामेती नमो नमो रे। माता पिता वजी गुरुदेवेन। कुलदेवता ओ सती समदेन। अन नमो नमो रे। एक निमतासी छू, करता करविता बोलायवाळ शक्ती। ओ मेरे भाइयो, तमार हिते वास करताणी नमो नमो रे। नमो नमो रे। जे पर छ ऊ सेरो विश्वास। असो प्रभु छ सेवादास। अन नमो नमो रे। हो, हो। जना समुद्रे माई सेतु बंधन किदे, एके भाटा पर रा, दूसरे भाटा पर म, पाणी माई तरगे। मेरे भाइयो, असो देह रूपी भाटा, जो मनक्या नाम रूपी करिये, वो संसार प्रपंच मा जरूर तरच। हनु संतेर गवा छ, बेटी जनता वो देवी देवतान। अरे भाई वाह। हात जोडन करू नमन। नमो, नमो, नमो नारायण। नमो, नमो। नमो नारायण। हो, हो। सामळेवाळ, मेरे भाइयो, भक्तजन, अगाऊ वाते वेळ घालेपेक्षा, अगाऊ वाते खराब वात सामळेपेक्षा, अरे देवेर नाम लेणो, ओती तमने ना आचो जीवनेरो उद्धार वच। वेळ गमा दिया, संधी गमा दिया, पुन्हा मोको छेनी करताणी। सेवक ज्योतिराम बालक तमारो, विश्वास भरोसा पूरो। अन नमो नमो रे। हो, हो। करताणी संत महात्मा एके ठिकाणी के, मनासारखी गाई त्रिभुवनात नाही, मनासारखी गाई त्रिभुवनात नाही, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण। तमार जीवनेरो कारण त मन तमारे हाती, मन घ्या हाती, मग पूजा गणपती। करताणी ए मनेन, ओरे सारू ए मनेन आचे वळण लगाव, ए मनेन आचे छंद लगाव, तमार जीवनेरो उद्धार वच, येच भजन छ मेरे भाइयो। अरे नाच नकले माई मत जाओ, तमाशा मत जाओ, खराब वात सामळताणी आची बुद्धी, आचे विचार खराब करन मत लो। करताणी ये मनेन लगाओ छंद, ये नामेरो लगाओ रंग हरी गोविंद। ये मनेन लगाओ छंद। वा भाई वा। ये मनेन लगाओ छंद। आहा हा। आहा हा। एक एक क्षण दारे बितन, धन मिला साल भरान। मांगे देऊ कोनी मळन, गमा जाय संधी मळी जकोण। अन लुटो र, लुटो आनंद। हो, मंगनेसु नहीं मिला हाथी, बिन मंगे मिले मोती। असो मोती सरीको जीवन, अनमोल जीवन, ती वाया न जाव, बर्बाद न व करताणी। धनेती शक्ती हीन वेती जारी, कना करो छो जाण वोरी। साधलो आज तम नर नारी, मळो छ योग जाण करळ, ए जाण कही तेरी। अन तोडा ओ दुःख बंधन। वाळो काम केरे संत प्रभुरो नाम। काढलो तमारो तम भरम, आवो बेसो सतसंग। संत एके ठिकाणी कच, मागे झाले पाहू नका, पुढे आहे जामीन तुका। अरे जताणी तोन कळो कोनी, ओताणी तोन माफ छ, जनाती तोन कळेल लगो, ओताणी खर वातेन जाग, तार हितेन जाग। मेरे भाइयो, कारण आंग आपणेन हसाब देणो छ, जेर जे कर्तव्य अनुसार फळ लागेवाळो छ, ओर मोबदला मळेवाळो छ, ओ फळे सामू ध्यान रखाड। कारण काई? हो मेरे भाई, एक डाव काई वेगो, एक खटीक एक छेळीन दोर बांधताणी डोरन ले जारो न हाते माई छरी लेन जारो। अब छरी लेन जारो न छेळीन डोरतो डोरतो जारो। अब डोरतो डोरतो जारो तो छेळी लारती हासी हो। हसते बरोबर खटीक होटो दिटो तो छेळी हसरी। जना वो छेळीन पूछो, तू का हसरी छी केलागो? तार गळेन दोरी बांधन ले जारो छू, हाते माई छरी छ, म तोन काही वेळान काटेवाळो, उ तोन डर कोनी लागरो, अन तू गदगद गदगद हसरी छी केलागो। तो काई कारण छ हसेर? उ छेळी रेन केलाग, मन हसेर एकच कारण, भगवाने घरेर फुकटेर पालो खादी केलागो म। केरी सत्या, केरी नास कोनी किदी, केरी घर कोनी फोडी, केनी फसाई कोनी म, केरी अन्याय अत्याचार किदी कोनी म, केनी लुबाडी कोनी म। भगवाने घरेर फुकटेर पालो खादे तो ई मारे वेळ छ, गळेन बांधन हातेम छरी। जना म तार विचार कररी छू, तारो कूं विये, तारो कसो विये, करताणी मन हसणी आरी छ। वो वातेन जाणो, मेरे भाइयो, करताणी ये मने शक्ती नवेती जारी, अना करोच पच जाण वोरी। ए साधलो आज तम नर नारी, मळोच योग जाणो ही तेरी। अन तोडावो दुःख बंधन। केरे देन आयेवाळो काम, केरे संत प्रभुरो नाम। काढलो तमारो तम भ्रम, आवो बेसो सत्संगतेम। घडी घडी रो रे दो याद। प्रेम प्रीतिती जीवन जगावो, मरताणी लार रे जावो। केरो ज्योतिराम मर जिम बेस पावो, जन्मेवाळेरो गुण गावो। एक पाळ लगावो गल। नेहमी म कॅसेटे माई भगवानेर नामे बदल कूचू की मेरे भाइयो, ये तमने नामने जन्म मळोच, बाई आणि भिया मानवेरो, ई नाम, नामेतीच नाम। जना संत कच, नामकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। नामेती पाप बळच, नामेती दोष बळच, नामेती जकोण सद्बुद्धी मळच, नामेती जीवेरो उद्धार वच, नामेती मनक्या मरताणी कीर्ती लार उरच। नाम दी प्रकारेर छ। नाम एक भगवानेरो नाम, एक नाम आचो काम कर जको नाम रच। ये वात आपण ध्यानेम रकाडा। करताणी मेरे भाइयो, अब आपण जीवनेम देखा, हे जीवनेम फायदो कुणसे वातेम छ, कुणसे वातेम छ? आचो रेम क भला रेम? मेरे भाइयो, आचे संगतेम क भला संगतेम, आची वात सांभळेम क भला वात सांभळेम? ई वात इतर पशु पक्षीन कळेनी, बाई आणि भियान कळच। कळताणी जर हम वो वाटेती वागती व्या, रेती व्या, तो पशु मन, पक्षी मन, तमारे हमारे काई बदल छ? करताणी मेरे भाइयो, हरि नामे माई भारी मोटो फायदो रे फायदो, मने समझ जरा आय दो रे। प्रभु नामे भारी मोटो। कमाई कुण किदे? हा, गोरोबा, तुकोबा, सावता, जनाबाई, मीराबाई, सखुबाई। ओ मेरे भाइयो, मळे वे जीवनेम फायदो लिदे। हम काई फायदो लेरेचा? भगवान दिनो जे माईती वजा करेचा। प्रभु नामे भारी मोटो। आओ, गोरा तुका सावतार माळी। वेगे उदार वालियार कोळी। ये वाणीती हरी गुण गाय। हरी नामे भारी मोटो। हो, कळे सारू, समजे सारू, साधु संत आपणेन केगे, लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता और डूबने को अभिमान। अब ये माईती निवडो, आपणे कुणसे वाटेती जायेर छ, मरताणी जिवंत रेर छ, का जिवंताणी मरताणी रेर छ? तम कियो, अय मेरे भाइयो, हा, आंगेर कुण दिटो, ओ भरमेम मत रिजो। करताणी हरी नामेम भारी मोटो। प्रभु नामेम भारी मोटो। आपणेन कळे सारू, समजे सारू, वेद, पुराण, साधु संत गवाह तमनेन देगे। देखो रे, अरे वो भगवानेर नामेती गे, सत्संगेम रे, नेम निकेतीती वागे, आज वो जिवंत छ, जिवंत छ। हम आडमुठ पडेती वागे, हमार मनेम जु जिम धासेर जिम धाटे, आज वंदेर दशा काई छ। करताणी जना मीरा सखू ओ बाई, वेगी अमर नामेर पाई। बोल भाई बोल। ई वात ध्याने माई। हरी नामे भारी मोटो। हो, हो। भाइयो, ओ जना मीरा सखुबाई, आजी जना मीरा सखुबाई छ। देखो तम हम जना मीरा सखुबाई, हम वाणी केपर वापर करिया, लढाईम आगाऊ एवढी एवढी बोलेर माई। अरे आची वाणी खराब करन लेला छा, बीमारी छ, एक प्रकारेर बीमारी छ। करताणी बाटा तरे वो प्रभु नामेती। रेगी अमर लाराऊ कीर्ती। गेरो ज्योतिराम सत्संग। हरी नामे भारी। हरी नामे भारी मोटो। प्रभु नामे भारी मोटो। हो, हो। म केरो हनु कोनी, वेद, शास्त्र, पुराण तमनेन केगे, चारी धामेरो धाम, हजारो धामेरो धाम, वो भगवान नाम छ, भगवानेरो नाम छ। नामे सारू काम धंधो छोडेर काई गरज छेनी। हाती काम मुखी नाम, हाती काम मुखी नाम। मेरे भाइयो, करताणी सोपा छ, घरदार सोडन जाणो लागेनी। हा, टेकडा बेसेर काई गरज छेनी। टेकडा बेसेन तमनेन दुःख सुख कळेनी, भुक्त रस कळेनी, आचो भला कळेनी। तमार संसार परपंचेम कळच, भुको कुण छ, तरसो कुण छ, सुखी कुण छ, दुखी कुण छ। करताणी, ओ मेरे भाइयो, ये वात बचे सारू प्रभु सेवालाल महाराज तमनेन हमनेन जगागो, तमनेन हमनेन जगागो छ। तमनेन हमनेन कळागो, तमनेन हमनेन कळागो छ। काई कळा? केगो, केगो सेवालाल। केगो, केगो सेवालाल, वेजाओ मालामाल, सत रखवाल, बोलो राम, राम, राम। उठा मुंगारीमा दिऊं केगो सतरो, 14 पिढीमा, 14 पिढीमा घरे घरे बार। कना कुटा मुंगारी मा दिव केगो सदाराव। हो, सतेरो रखवाल। हा, बोलो राम राम, कुटा मुंगरी मा दिव केगो सत। काई करिया, कुई वाग्या, केन टोचाज बोलिया, तरी कुटा मुंगरी केगो, कोनी कोनी। बस कत को, जो वागी सतेती। जो वागी सतेती जेर रिये इमानीती कोनी आव हरकती। गोरे प्रसंग नामे दिलो। धर्म करता हुई हाण, न छोडलो धर्मेर वाट। जो मनक्या सत्यता कोनी छोड, इमान कोनी छोड, नीती कोनी छोड, ओ मनक्यान को की म कती हाराय दू कोनी। करतानी जो वागी सतेती। जो वागी सतेती जेर रिये इमानीती कोनी आव हरकती। वेदव के गोरे प्रसंग नामे दिलो। हो, हो। जो मनक्या सतेती वाग्या, कवडाई संकट आय, काळ आय, ओ वेळा जना तमन हाक मारियो, म नाम रूपेती आताणी तमारो काम करन चल जाई। हा, पण कना छोड, जो छोड कोनी सत। छोड कोनी जो सत, बचन रिये ध्यान वात, जेरे कन नित पत। कोन सतो नित रिये बर मला ओ। छोड कोनी जो सत। ये प्रभु सेवालाल महाराजेरो वचन। प्रभु सेवालाल महाराज तमने हमने वचन बचे सारू, तरे सारू, ये जो इशारा देगो, जे वात जेर ध्यानेम छ, जेर घरेम छ, जेर नगरीम छ, वो छोड कोनी जो सत। छोड कोनी जो सत, बचन रिये ध्यान वात, जेरे कन नित पत। कोन सतो नित रिये बर रो। हो, उजी पिढीन बचाय सारू, समाजेन बचाय सारू, एक इशारा देगो, आपणेन हानू न वाट, प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज केरे करताणी, ये वात प्रभु सेवालाल महाराज, जेतालाल महाराजेर बचनेरी वात छ। काई वात छ, नेहमी हम कॅसेटेम काचा, प्रभु सेवालाल महाराजेर, जेतालाल महाराजेर बचन, वो काई को, अरे दारू मत पियो, खोटे गवा मत दो, कसाबेन गावडी मत वेचो, कोर्टेर पायरी मत चढो। ये बचेरी वात छ क डुबेरी वात छ? देखो मेरे भाइयो, करताणी उजी काई को, दारूती रिया छेटी। दारूती रिया छेटी, दापन काय बाटी, कोनी आव कना तोटी। हानू केगो समजान जग जेती रो। हो, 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 हो। मेरे भाइयो, करताणी केगो, केगो सेवालाल। केगो, केगो सेवालाल, वे जाओ मालामाल, सतेरो रे रखवाल। छेटीये छेटी, धापन खाये बाटी, कोनी आव कना तोटी। अहो मेरे भाइयो, म तो ई समजू छू, धन्य बंजारा समाजेरो भाग्य, बंजारा समाजेरो भाग्य। असो देवता कुणसे समाजेम आताणी को, समाजेन बचेरी वात को, अरे उवा तार समाजेन को। भाग्यवान छ मारो बंजारा समाज। करताणी हम नुस्त सेवालाल सेवालाल करिया, ओर विचार ओर वचन हम ओर अमलेम न लाया। घरे माई, तांडे माई, पिढी माई, सेवालाल महाराजेर बचनेन बटो छ, बटो छ। करताणी कोरटेती खाय टाळो। कोरटेती खाय टाळो, कोनी निकळ दिवाळो, देखो इसारो आई वाळो। देखो इसारो उतो रे। कोरटेती खाय टाळो। कोरटेती खाय टाळो, कोनी निकळ दिवाळो, देखो इसारो आई वाळो। तेरो ज्योतिराव डोली। हो, मेरे भाइयो, आज आपण देखा, आज देव झाला पाठमोरा, नुसती विघ्ने येते घरा। नामेती आपण जुजु छेटी जारे छा, वसे वसे तरेर आपण घरे घरे माई, गामे गामेर माई, मने मने माई काळ वसरो छ, विपरीत बुद्धी या विनाश काळ। हा मने मोकळे छेनी, आडा गुडा वाळ, येन करता होटो खिचून म कना आंग जाऊं। अरे लारेर जमानो देखो तम साधारण, अरे एकांदिन सेवालाल महाराजेर सोगन कतो लड धुज, लड धुज, लिंबे डोळी वटा कतो लड धुज, गावडीर पुछडी पकड कतो लड धुज। असे तरेर इमान, नीती, सत्यता लारेर जमानेम र। आज आपण ये 25-30 वर्षेर आंग, 25-30 वर्षेर आंग। आज हम देखा, अरे हम तो हमारे मतलबे सारू, हमारे मतलबे स्वार्थे सारू सोगन कतो फराळच करू करा छा। लिंबे डोळी वटा कतो लिंबेर झाडच वटाला छा। गावडीर पुछडी पकड कतो गावडी वटाला छा। म्हणजे मन को आता सेवादास महाराज आये पाये काई कोनी कोनी। करताणी मेरे भाइयो, एके ठिकाणी संत महात्मा के, तुका म्हणे आवसी दिले, पथा बिना वाया गेले। लारेर देखा इतिहास अन आजेर देखा, कतरा देखता देखता डोळा समोर बदल वेगो, डोळा समोर बदल। ऊज सूर्य छ न ऊज चांदा छ, ऊज सूर्य न ऊज आकाश न ऊज धरतरी छ, ऊज। हमार रहन सहनेम बदल देखो, रहन सहनेम आई। लारेर लोकूर रहन सहनेर बदल देखो, लारेर लोकूर। लार कसेर? लार जमानो वेतो तो, पण सादा वेतो तो। लार जमानो वेतो तो, पण सादा वेतो तो। हो, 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 लार जमानो वेतो तो। हो, हो, हो। एक डोकरा घरेर जर केना के सारी घरेन, ओर वातेर बार कोनी गे। हा? बापे मुणांग बेटा कोनी आयो, सासू मुणांग बोडी कोनी बोली, मोठे भाई मुणांग नानक्या भाई बोलो कोनी। नायक कारभारीरो मर्यादा, सरपंच पटल्यारो मर्यादा, नानक्या मोठेरो मर्यादा। बापे उड्यांग बेटा कनाई कोनी बोलो। नातो दगा तो मान मर्यादेती उचालो। याडी बापेर कार ऊ कनाई कोनी कोलो हो। हो, हो, याडी बापेन देव मान, याडी बापेर विचारेम चाल। जना तम देखो, अरे रामायणेर माई कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, मासी याडी कैकेयी रामेन वनवास दिनी 14 वरस 14 दन। पण मासी याडीरो कोप कोनी मोडो, ओर पालन कीदो। हा, आज हम सगी याडीर बात मानानी, याडी बापेर ओळख छेनी। मुझे हमार लारेर, हमार मोसरो कसोर, मर्यादो कसोर। मान मर्यादेर बाईर मातेर डुकरी कोनी पडी। सासू ससरेन देव मान नेम कोनी छोडी। दटाळी दरवाळी नातो कनाई कोनी लडी हो। हो, हो, हो। लार हमार याडी भेन माते परेर घुंगटो काढन रेती ती, कनाई माते परेर टुकरी कोनी पडी। आज हम देखता देखता काचा माते परेरो पदर खांदे पण खांदेर पदर कडे पावगो। हा, हम जारीच किम पिढी, सासू ससरेन देव मान नेम कोनी छोडी। सासू ससर म्हणजे याडी बाप करन समजन वगाई। जटाणी दरवाणी नातो वो कनाई कोनी लडी। बेन बेन करन समजन वागी। आज हमारे माई कतरा बदल छ। हम जटाणी दरवाणी, सासू ससर, हा, मेरे भाइयो, जमानो जारो छ किमा, एन कारण काई? हो, हो, उजी दुसर वात। अरे, एखादी छोरार वाया जर करा लाव, हा, एक एक बालबच्चा वतानी याडी बापे मुणांग बेटा बोडी बोले कोनी। पण आज लाज सरम छोरा भुलगो, छेनी केरी धाक। याडी बापेर उडियांग बाई बोलेनी बोलेनी देख। हा, बोल भाई, बोल भाई, बोल। पके बेसर मर्यादेर कर लिदे राख। हो, हो, हो। लाज सरम छोरा भुलगो, लाज सरम छोरा भुलगो, छेनी केरी धाक। याडी बापे उडियांग बाई भिया बोले कोनी देख, पक्के बेसरम मर्यादे कर लिदे राख। मेरे भाइयो, करताणी मोसरेरो चालो गोणो इज्जतेती रेणो। सांभळो बाई विचार करो, ज्योतिरामेरो केणो। हा भाई, वाह। समाजेर रूढी पिढी आचो कडा पाणो। हो, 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 लारा जमानो वेतो। मर्यादेती रेणो, नातेती रेणो, नेमेती रेणो। अरे ऊज भक्ती छ, ऊज भक्ती छ। हम कतराई चारी धाम करिया, चार वेद, चार शास्त्र, 18 पुराण वाच्या, हमार कन नातो तकातो न विये, मर्यादो न विये, तो काई कामेर छेनी। करताणी मोसरेरो चालो मोणा इज्जतेती रेणो। सांभळो भाई विचार करलो, ज्योतिरामेरो केणो। समाजेर रूढी पिढी आचो कडा पाणो। हो, हो, हो। करताणी मेरे भाइयो, हा, आपणा क्षणोक्षणी हाचा करावा विचार, हा, करण संत के, क्षणोक्षणी हाचा करावा विचार, तराव पार भव सिंधू। जना आपण एक कंपनी माईती गाडी लावांचा, गाडी लावांचा, ओन मर्यादा दच मर्यादा, 60 ताणी चलायरो, ओर ऊपर काई चलतो तो एक्सिडेंट वे जावच। वो एक गाडी, संसार प्रपंचेर गाडी, समाजेर गाडी, 3.5 हातेर गाडी, 3.5 हातेर गाडी। अगर ई मर्यादा वलांडगे एक्सिडेंट वे शिवाय रेवाळो छेनी, पुन्हा छेनी गडी, पुन्हा छेनी गडी। संत के, संत। मर्यादेम चलावजो गाडी, पुना छेनी घडी। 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 म्हणजे काई? मर्यादेम चलावजो गाडी। 60ेर ऊपर चली की मर्यादेर, एक्सिडेंट वे जावच। जना मनक्या नाता तगातेती बोलेम रांग वेगो। आंगेर मनक्या, अरे मर्यादा छ कोनी रे। फालतू निजार तोरेम जायो, अनमोल वेळ गमायो। कार्यकाळ जवळ। फालतू निशा तोरेम जायो, अनमोल वेळ गमायो। कार्यकाळ जवळ। जे मनक्यान आता कायमेर रेर छ, वो मनक्या अन्याय करणो, अत्याचार करणो, कुई वागेर छ, जू वागेर छ। पण जेन जायेर छ, जायेर छ ये पृथ्वी तलायती, वो मनक्या आचो रेन जाणो, आचो रेन जाणो। गाडी चलाय बानर काढजो, ओव्हरटेक केरी मत करजो। जिंदगी रवे जाय ताडा। भारी रस्ता आडा मोडारो, कती वता कती वळणेरो। भूल वेगी तो काळेरी मुंगळी। ओ हो हो, मर्यादेम चलावजो। ओ हो, एकदा एक्सिडेंट काई वेगी, पण लारती पस्तान ऊ जागा भरन निकळे नी रे भिया। करताणी आंगाडीच के संत, सोच कर समझे फळ, सोच समजन वाग, पुन्हा निकळे नी जागा भरताणी। काई फायदो हळहळ करताणी। गुरु ज्योतिराम पियो राम। ओ हो हो, बोलो, बोलो, बोलो। हो, हो, हो। करताणी संत महात्मा के, मेरे भाइयो, आपणेन आचो कळच, भला कळच। हा, पाऊल पाऊलेर माई मनक्या विचार करते चालणो, विचार करते, विचार कुणसो करणो? हा, डुबेर कोनी, जिंदगी बर्बाद करेर कोनी। हा, आपणी जीवन सफल कुंव, हा, असे तरेर संत मराठीम के, क्षणोक्षणी याचा करावा विचार, तरावा पार। हनु का केवो? क्षणोक्षणी याचा करावा विचार, तरावा पार भवसिंधु करन। हा, ओन एकच, ओन कारण, ओन केसारू एकच कारण, एकच कारण। कुणसो दन कसो याव रे पामणो कळ कोनी को। कुणसो दन कसो याव रे पामणो कळ कोनी को। कुणसो दन कसो हो, हो। आपल्याला गॅरंटी छ काई? 70 वर्ष बचू, 90 वर्ष बचू, 100 वर्ष बचू, कोनी कोनी। अरे कना कुणसो काळ झडप मार दिये, कुणसो मनक्या बोलता चालता चलो जाय। कळ कोनी, करतानी। पच ओर सारू काई? अरे आपणे जे ऋण छ, जो भगवान आपणेन दुनिया दिकाळो, जेर भरोसे शान मौज कररे छा, बस काई कळो लागिय। राम भजन करतो जो संत संगतेम रेतो जो। हा, बोल भाई बोल। अन बुरे माई मत रे जराव रे पामणो कळ कोनी को। हम एवढी एवढी वेळ घालेपेक्षा, एरी ओरी ठाली वार करेपेक्षा, राम भजन करतो जो सतसंगतेम रेतो जो। हा, बोल भाई बोल। अन बुरे माई मत रे सराव रे पामणो को काई को। दूसर बात, ओ मेरे भाइयो, मनक्या एक वातेती चमकणो। कुणस बात? केरी निंदा बदी न करणो, केरी चेष्टा चकारी न करणो, केनी फसार उद्देश न रखाणो, ये वातेती चमकणो, म्हणजे तमार भक्ती वे जावच। निंदा बदीती डरतो रंग, लागी कलंक ओन धोकतो रंग। हा, बोल भाई बोल। आगाऊर पीडा लाव रे पामणो कळ कोनी को। आपण दी दनेर मुसाफिर छा, दी दनेर पामण छा, करतानी दया धर्मे तोरण मने मला। दान पुण्य समज समजला। वा भाई वा। कतराई कमाऊ, ए कतराई कमाबुल पाव रे पामणो कळ कोनी को। दया धर्मेरो धोरण मनेम ला, दान पुण्य समज समजला, कतराई कमा, भूल पाव रे पामणो, भूल पाव रे, कतराई कमा, थोडसेक दन हात काढिये। सतगुण सतभावना मनेम रंगा। ज्योतिराम तेरो आत्मा चिते न जगा। वा भाई वा। मरे बाद लार गुण गाव रे पामणो कळ कोनी को। करतानी संत महात्मा के, आपुल्या हितासे तो जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपणासाठी सर्व काही केले, पण दुसऱ्यासाठी काय? अरे, आपणे सारू तो करिया वो विशेष छेनी, आपण तर जाया वो विशेष छेनी, आपणे छपचारन आपण शाळा शिकान डॉक्टर, वकील, मास्तर बणालिया वो विशेष छेनी। हा, अरे दुसरेन आपणे बरोबर लेजाणो वो विशेष। ओ माई बडाई छेनी, ओ माई मोटपण छेनी। मार छोरा डॉक्टर, मार छोरा वकील, मार छोरा मास्तर। अहो मेरे भाइयो, अरे आपणे सोबत दुसरेन लेजावच वो विशेष, वो विशेष। तम देखो, तम पारस रच पारस, लोखंडेन लगावच, सोनो बणच, पण पारस ओर सरी करेनी। पण भुरी रच भुरी, उ तुरी जावच, तुरीर ओपर कोण ईल बटान लावच, तुरीर पालो एक घरेम नाक दच, ओ इलेन ओम घालच, अन काही दनेर बाद ओर सरी करलच, उ विशेष रच, ओर सरी बणायेवाळे, उ विशेष रच। करतानी मेरे भाइयो, हा, ओरे सारू। सोता मतलब स्वार्थे सारू का बोलो तो खोटो। स्वार्थे सारू, स्वतः मतलब स्वार्थे सारू। का बोलो छो खोटो, ओरो परिणाम काई विये, का देखो नी होटो। विश्वास भरोसो कम करलो छो, निकळेनी भरन बटो। ई बटो छ, ई तोटो छ। हा, करताणी स्वतः मतलब स्वार्थे। का बोलो छो खोटो। ओरो परिणाम काई विये। हो, हो। कारण संत के, हौस से गई तो बूंद से गई। हा, मेरे भाइयो, कमायेन भारी कठीण लाग। कमाई, कुणसी कमाई करेन भारी कठीण लाग, पण गमायेन एक क्षणे में। घर बांधेन वेळा लागच, घर पाडेन वेळा लागेनी। करताणी चलालो जो चालती माई, ढेर बोलेनी समोर कोई। वावाई कर मजबूरी पाई, पिचात लोक, पिचात तोल मोज वोई। मोटपण बडाई स्वार्थे सारू, का बोलो छो खोटो। ओहो, विश्वास देताणी धोको करो छो, बोलेर पालीती मीठो बोलो छो। लाटी लबाडी खूब टोको छो, आज आज कर वेळ पास करो छो। धोका खाओ छो। हो, विश्वास महाघात करणो, एरे वावडा पाप दुसरो कोई छेनी। मेरे भाइयो, ऊ देवेर कतराई पाठ पूजा करिया, कतराई वायारी करिया, ऊ जागा भरन निकळ सकेनी। विश्वासम फलदायकम, ईश्वर को जान बंदे वही तेरा मालिक है। सेर घटे घटेर माई छ भगवान, तोन वाटतो विये। अरे तू विश्वासघात केन करो? ओरे माई भगवान, तारे माई भगवान, ओरे माई, ऊ सेरे माई ऊच छ। हा, से देखरो, से ओळखरो, करताणी। खोटे बोलेती बंदेनी माडी, कतराई कमाओ, साथ आयेनी कोडी। जीवन घेन मळी सुंदर घडी, छोड दो आब बोलेर लबाडी। वेळ खोवो छो स्वार्थे सारू। ज्योतिराम केरो ई तेरी बात, ओन प्रभुरी रच साथ। दुनिया माई ओर वच किंमत, मरताणी लार जीवंत। स्वतः भलाई। ओ हो, आज ये जगेर माई कुणस बात अमर छ? मेरे देखो तम, आपण का छानी, मरावे पण कीर्ती रूपे पुरावे। ये जगे मा अमर कुणस बात छ? हा, ये जगे माई जर अमर चीज विय, तो जेन कीर्ती कच, कीर्ती, मरताणी कीर्ती। पण कीर्ती कू वच? तम जना आचो काम करियो, सेती प्रेमेती रियो, हा, समाजेर हित दुख सुख जाणियो, से लोकुर मनेम भरायो, जना 101 टक्का लोक आचो आचो किय, जना वो अमर कीर्ती रच, अमर कीर्ती। आपणे मतलब स्वार्थे पुरता तो वावाई मुंडे करणा कच, पण पिचात वात न करी चाय, पिचात वात न करी चाय। करताणी वो नामेन झुरो, वो नामेन झुरो। जेन अमर जेन काचा वो कीर्ती सारू झुरो, कीर्ती सारू झुरो। कीर्ती, कीर्ती, अमर कीर्ती। कीर्ती, कीर्ती। कीर्ती, कीर्ती, अमर कीर्ती। जे दिसे ते ते नासे। ये मूर्ती से वडेवाळी छ। करताणी आचो काम करो बाबू, आचो सेती वागो र। प्रेमेती बोलो बाबू, ई देना जागो र। ए आजीर काढो तम उराती हो। आहो। पछ आच उरती रकाडे सारू पछ काई करणू लागे? आच उरतीरो खत कुणसो, जो आपणेन पलाटीस कंती आवरेज लाचा, सोयाबीनेर आवरेज लाचा, ओर खत आपणेन मालम छ, दाणेदार, DAP, 18-18, जे काई छ जकोण, जे खत तो आपणेन आवरेज लाचा। पण हमार आच उरती रकाडे सारू, एरो खत कुणसो? सत्संग, आचे विचार, भगवानेरो नाम, जना तमार आच उरती रिय। ये वातेती हम छेटी चला जाए। सत्य तार जाण रे दो, रे दो विश्वास रे। मळे हुई जिंदगीरो नावू नास रे। ई तो नवा भंगारेमा भरती हो। आहो। हो, काई लाये, काई लेगे, ओन जरा सोचो रे। निदानेरो मुकाम जगेमा मरताणी बचो रे। काई करो तो फसताणी लारती हो। आहो। हो। नेहमी हमनेन सहकार करेवाळ आजेर कार्यक्रमेर माई, हा, हमारे श्रीराम पाटील लोणावळा जिल्हा बीड, रोहिदास चव्हाण गोळेगाव जिल्हा बीड, भावलाल पीए साहेब औरंगाबाद, हीरालाल प्राध्यापक औरंगाबाद, शिवलाल चव्हाण पानपोई औरंगाबाद, हमारे बंडू गुरुजी जिल्हा बीड, श्यामराव चव्हाण जहीराबाद, जगन चव्हाण नजीक पांगरी, हमारे डॉक्टर माधव वरंदळी, शिवलाल प्रशासन अधिकारी जिल्हा बीड, देवेंद्र राठोड मंचपा निजामाबाद, शिवलाल करजगाव जिल्हा निजामाबाद। ओ मेरे भाइयों, तमाम से जायवाळ छा करताणी किरती, किरती। आहो। आहो। ओच प्रकार उजी हमारे वसंत जाधव आचाराम तांडा, वसंत गुरुजी मलकापुर निजामाबाद, बलिराम राठोड हमारे पिपळगाव महागाव, पांडुरंग माऊली धांदरवाडी, हमारे वागू उकळी जिल्हा जालना, हिम्मत डावरगाव जिल्हा जालना, हमारे भाईदास ॲडव्होकेट वकील, हाँ, उस प्रकार हमारे नानू महाराज पिपळगाव। वसेज हमार रमेश कारभारी दिग्रस, हमारे शिवाजी महाराज पोंडोळ, अमरसिंग आचाराम निजामाबाद, हमारे गोविंद महाराज पोरादेवी आणि हमारे ई जो कार्य छ, हमारे पिता आलासिंग एंदेर आशीर्वाद, माता झापी माता एंदेर पूर्व पुण्याई, हमारे बेन लक्ष्मीबाई आणि माई वाटा सुद्धा हमारे धर्मपत्नी गुंपाबाई, हाँ, वसेज मेरे भाइयो, मार लार जे सहकार्य छ, म नेहमी कार्यक्रमेम कूचू, मार बेटा छ बेटा, मोटो मनोहर, दुसरो मुरली, तिसरो संतोष महाराज, ओर 19 भाग वेगे संतोष, हमारे नंदकिशोर चौथो, हमारे कार्तिकेय जी चार पाच भाग वेगे पाचवो, हमारे गणेश, हमारे शुभम, असे, हाँ, असे शेर सहकार्य, ओतराज कोनी, आजेर कार्यक्रमेम हमारे ढोलकी वादक, हमारे अनिल जाधव, ओच प्रकार आजेर हमारे ऑडियो वीडियो देवाळ हमारे श्याम चव्हाण, अरविंद राठोड, वडगाव ढाकोडी आणि ओच प्रकार हमारे बबलू, हमारे वनोली जाधव, येंदेर सुद्धा से सहकार्य छ। एके ठिकाणी संत महात्मा के, नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिला मेळ। करताळी। ए गिरा दे, गिरा दे, आम्हाला गिरा दे, गिरा दे, गिरा दे, आम्हाला गिरा दे। देव भक्ती, समाज भक्ती किदे जो कळा गेर। चिरकाळ जगे माई हरादे मारे गेर। घटे माई अदृश्य शक्ती हो। हो, समाज सेवा ई सवर सेवा र। ज्योतिराम केरो वात समाजे मा लावा र। जीवने मा आजी लगालो। हो, समाज सेवा ई सवर सेवा र। ज्योतिराम केरो वात समाजे मा लावा र। जीवनेन आजी लगालो गती हो। हो, हो। 97 भाग जवळपास वेगो असं म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामंत दादा, जय सामंत।